जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन बिहिनिया के 10 बड़े खबर म। रायपुर म आज कांग्रेस के महारैली आश्रम तिहारा ले एनआईटी, टाटीबंध ले एम्स, गोल चौक ले साइंस कॉलेज रोड म रही ट्रैफिक जाम। पीएम मोदी 108वें इंडियन साइंस कांग्रेस के करही उद्घाटन। कांग्रेस के भारत जोड़ो यात्रा यूपी के गाजियाबाद म करही प्रवेश। लखनऊ म शीतलहर के कारण 12वीं तक के सबो स्कूलन के 4 ले 7 जनवरी तक छुट्टी। दिल्ली एयरपोर्ट ले उड़ान भरे वाले फ्लाइट घने कोहरा के कारण हो सकत हे प्रभावित। जोमेटो के को-फाउंडर गुंजन पाटीदार ह दीन इस्तीफा। एमपी एमएलए के अभिव्यक्ति के स्वतंत्रता बर आज आही सुप्रीम कोर्ट ले अहम फैसला। कंझावाला हॉरर केस म पीड़िता के परिजन ले मिलही दिल्ली के डिप्टी सीएम मनीष सिसोदिया। राजौरी म 24 घंटा म हुए दू आतंकी हमला के जांच करही एनआईए। भारत अउ श्रीलंका के बीच टी20 सीरीज के पहला मुकाबला आज खेले जाही। अइसने ही तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक की बात।